हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे? तो सुथरी तो धुंध पड़न लाग रही है जोर की, और टाइम होया 12 बजे का। इब तो थोड़ी थोड़ी खुल भी रही सै फिर भी। और मन्नै घाल ली है मशीन, अपने टाके ला लिया भीतर बैठ के, और के करां। एक तो यो सीम दिया है, यो काल सीम्या था सांझ के 4 बजे लगी थी, 5 बजे सीम दिया था। और या सलवार परसों सीमी थी। ये इसे पांचे बनाने आवें सैं मन्नै तो, ये पांचे बनाए थे। एक एक करके ना समझे हैं। अरे यो सीमूंगी, यो सीमूंगी आज। या सलवार है, यो कमीज है। आज तो के सीमूंगी, एक चीज सीमूंगी आज तो। फिर जब मौसम खुल गया ना थोड़ा हा, तो वीडियो बनाने की जी में है, दूसरा चैनल वाली, वो बना लेंगे शायद एक। और ईब मखा इतणा दादी और ननद बाई बड़ रही है रजाइयां में, जाडा घणा है, मखा बैठने का तो टेम कोनी, दिन कोनी। और मैं मखा इतणा के मैं टाके ला लूँ तो जरा रजाई में बड़गी तो घणा जाडा लगेगा। एक बार बड़ी थी रोटी खाई थी, कसूती जड़ाई मर गई, उल्टी लिकड़ी ना जब दूध ताता ताता धरण खातर, निरा ए जाडा लग गया, कालजा में सा बड़ गया, काम्बण लग गया। तो ये मखा कोनी बड़दे बार बार। अर इब घालूँ हूँ तागे इसमें, फिरकी में, हाथ तै घाल्या करूँ मैं तो, मशीन मशीन तो कोनी रसाई आया कर। अपने न्यू बैठी बैठी 2 मिनट लाग जा, 4 लाग जा, न्यू घल जा। तो मखा वीडियो स्टार्ट कर लिया अपनी, कुछ काम शुरू कर लिया। बैठी बैठी के करांगे, जितना काम जो भी बन जाए वो ही बढ़िया। और ज्यादा कोन लगेगा काम करते नी, बैठे बैठे न घणा लगेगा। तो ज्या तो अपना मखा दोनों काम हो जाएंगे, जाडा भी कम हो जाएगा। के करया तो सोचा ना घटावा सा करे तो का तो घाम काट देगा तो बाहर घाल लूंगी आंगण में, और नाड़ भीतर लॉबी में घाल रही सूं, वो कमरा में तो दिखे कोनी। तो इब तागे भर लूं और फिर टाके ला लूं और तम वीडियो देख लो। वीडियो शुरू करके फिर लगी थी मैं अपनी मशीन का सलवार सीमण। दो सूट काट रखे थे जाड्यां के, एक तो सीम दिया था पहले, सलवार एक दिन सीमी थी, कमीज एक दिन सीम्या था। और फिर आज था कसूता, एक कसूता जाडा। और तड़के तो एकदम इसा हो रहा था, मखा घाम लिकड़्या लाल लाल सा आसमान, और फिर इसी धुंध आई, जमा चाला पाड़ दिया। फिर मखा इब और के करां, तो दादी ननद बाई बड़ रही थी अपनी रजाइयां में, मखा ले चलो मशीन घाल लिया, रजाइयां में बड़ूंगी तो हरकत होगी, मखा कोन जी करया। फिर लागी सलवार सीमण या, मखा यो सूट आज पूरा हो जाए तो मखा तड़के मावस हो जाएगी, तो मावस न कोनी ठीक रहेगा करना, मखा आज कर लिया। तो ये जोड़ ली थी चारों कली इसके पल्लियां के, और फिर लगी थी आई बेल्ट बनान, दोनों सिरे जोड़ की, और फिर ये ऊपर का नेफा ला लिया था, ये ला के न, और फिर यो आसन वाला लेके न एक साइड तै, और पिछली साइड में एक एक चुन्नट घाल के न, और फिर आगे बेल्ट घाल दी थी। तो ये उठी न, दापती इतना बोल्या, घाम लिकड़्या, आजा बारणे। मखा हाँ, ये भाई। बोले, तू तो मशीन घाल दी है जाडा में भी। मखा और जाड्यां के सूट सैं, मखा ये सिम जाएंगे तो जाडा में पहरे जाएंगे, गर्मी वाली तो फिर देख बरतांगे। मखा इब कोनी सीमूं मखा उन्हें तो, इब तो एक आधा काम और करूंगी मखा। अरे इब इनकै रह री तुरपाई करनी रहेगी, वा देखो कद सी बनेगी। एक एक दिन में करूंगी तो तावली बन जाएगी। काम लाग्या पाछै तो कोनी वार लगदी। 1 घंटे में तो सलवार सीम दी थी, फिर 1 घंटे में कमीज सीम दिया था। दोनों चीज सिमगी थी काल, और फिर 10 बना दी वीडियो। और घर का काम जणू हो ही जा है। तो ये बेल्ट घाल दी सै इसके, चुन्नट ये तैयार कर लिए पांचे खातर, ये जोड़ के इसके, और फिर पांचे बना दूंगी। तो इब इसमें तो कर रही हूँ मैं थोड़ी स्पीड तेज है, इतनी स्पीड तो के ले सिम्या जा है, सिम्या करा उस तो मतलब डबल हो रही है। तो यो करके ना फिर बार बार मैं इसने बंद कर द्यूँ थी, न्यू दिखाऊँ थी, इब न्यू करया कर, इब न्यू करया कर। तो ये खेंच लिए सैं इसका लाइन सी, लाइन सी, इनका बीच में फिर ये कांगरी सी बोल्या कर, के बोल्या कर, ये करण लाग रही सूं। तो शुरू शुरू में के हुंदा, सीमदी जब ये बणांदी ना, तो ये न्यू हाथ हालदा ना, ये उरला हालदा तो गले परला चलाण आला भी न्यू हालण लाग जांदा। अर उसने सीधा राखदी तो यो भी सीधा हो जांदा। इसी समस्या हुंदी मेरे गेल तो। मसा मसा बाणी पड़ी सहज सहज। फिर न्यू सा अपणे टाके ला ल्यां सां, कर ल्यां हर एक काम अपणा। मेरा ना भरोसा कोनी रहणा पड़ता, कोई भी काम होया अपणा झप देसी बण ज्या सै। एक दूसरे की बाट देखी जाओ, हांडी जाओ, न्यू कोनी किसी काम में भी, अपणा काम चला ल्यां सां। तो सलवार पूरी करके ना फिर बाहर काम आ गया था, उड़ै चले गए शायद घड़ी आराम करके ना, इतना हो गया फिर चाह का टाइम, 12 बजे तो लाग गई थी सलवार सीमण भी, फिर बनाण लागी चाह। तो चाह चढ़ा दी आड़ै मन्नै, अर उसमें अदरक गेर दी अर पत्ती गेर दी अर चीनी गेरनी भूल गई। या देखो रही चढ़ा के ना अर फिर फोन लेण चली गई। मखा ले या बण ज्यागी इतना। अर फिर न्यू सोची मखा गेर दी होगी इसमें। अर अपणा उबाल के ना अर कर दी त्यार न्यू ए। अर अपणा पीण लाग गे ना, जब घूंट भर के देखी, जब बेरा लाग्या इसमें तो चीनी कोनी पड़ रही। फिर ले जाके ने एक एक चम्मच सारियां का गेरी, जब मिलाई वा, जब पी। इसे बोले बोले काम भी कर द्यूँ मैं तो, ध्यान कोनी रह कई बार तो। मखा कोनी याद रही मेरे तो, न्यू सोची गेर दी। धुम्मा ही धुम्मा बण जा सै इसका, छाणन लागा हां जब सारा इसका आगे आ जा सै। तो बणा के घाल की ना, अर कटोरियां में घाल दी थी, दोयां में तो, अर एक कोप में घाल दी थी, अर बैठ के न पी की सारयां ने, अर फिर अपणा सानी सपानी कर डांगर ढोर को और काम लागे थे। घाम लिकड़्या सै जब तो न्यू सै, जाडा भी खुल ज्या सै अर काम भी बण ज्या सै, अर ना लिकड़दा इतना न्यू होया रह सै जाडा जाडा, अर हो भी कसूता ए सै। फिर दादी ने बरसीम काट दी थी, अर दाती ठा ल्याई थी, मैं फिर मखा ल्या गंडासा में काट द्यूँ इसने, फिर सानी गेर द्यांगे मखा। तो या फिर काटण लागी थी मैं, छोटी ए सही वा घणी, बड्डी तो कोनी हो री, कटी गई हूँ तो। अर आखिरी में जा एक गहरा रह लिया ना, जब लस गया फिर वो गहरा। फिर मखा चलो इसने तो सांझ आली कटेगी ना, उसमें कट जाएगा, बंदा कर दिया फिर मन्नै तो। एक बार की मिलाण की गई हो मखा हांडी वार की, और पड़ी थी खेत में, मखा होगा जब ठा ल्या होगा। अर या ठा ल्याए थे पहले, क्यों फिर लाइट चली जा, मखा फिर बेणी पड़ेगी, चून मिलाणा पड़ेगा, ज्यां करके न। तो मखा इब काट ल्यां, बारणा कै आगे थी, भाज के न ठा ल्याई। तो अपणा आराम आराम तै लाग रही सूं गहरे लाण इसके। और सूट कर दिया था पूरा जब उठी थी। सलवार तो जब बारणा ही सीम आई थी भीतरे, और फिर बाहर आके शायद एक जोटा ला के फिर मशीन घाल ली थी। मखा तू इतना नहा न्हू ले, और मैं मखा इतना कुर्ता का टाके ला ल्यूँ, और फिर करांगे और काम मखा। फिर ले चाह पाणी बणा पी के या काट की बरसीम और गेर के डांगरां आगे सानी, और फिर लागे थे अपणी वीडियो बनाण। वीडियो भी बण गई थी फिर 10, हाँ 10 बणी थी। इतना फिर धारां का टेम हो गया था, फिर अपणी धार डोकी काढ़ी, फिर मखा ल्या इब किमे साग पात कर ल्यां। दादी बोली, "चाह बणा, चाह बणा ले, दाल बणा ले आज तो।" मैं कहा, "तो ठीक सै।" तो पालक तोड़ ल्या, दाल भे दी थी, फिर वा उबाल ली थी। फिर मखा ल्या इसमें ही छोंक द्यूँ कढ़ाई में। पालक तो एक भांफ लागी र गली। तो आड़ै जीरा हो गया था, उसके पाछे फिर प्याज गेर दिए थे, कट्ठे चीर रखे थे दोनों चीज। इसमें तो छांटूं थी फिर ये सारे। और फिर ये होया पाछे फिर टमाटर गेर दिए थे, और फिर हरी मिर्च और लहसुन ये नान्हे नान्हे चीर राखे थे, कुट्टे कोनी। मखा छोंक मां ही गेर ल्यांगे, हो जाएंगे ठीक ये भी। तो फिर आड़ै ये प्याज दांव भूंज गए थे, थोड़े सुनहरे सुनहरे से हो गए थे। फिर इसमें हरी मिर्च, टमाटर, लहसुन ये गेर दिए थे। इंडक्शन तेज कर राख्या था, तावले हो गए थे। और दाल याही साली थी, मूंग आली धोड़ी, तो या तो मसलन की, रपड़न की जरूरत ए कोनी होंदी, गलकी नै इसी हो ज्या सै पतली जमा पाणी वर्गी, उसकी जरूरत ए कोनी पड़ी। फेर आड़े मसाले ले लिए थे सारे, के मैं तो थोड़ा सा नमक और थोड़ी सी हल्दी तो गेर दिए थे, दाल उबलनी धरी जब, और 1 चम्मच घी, मखा लिकड़े कोनी घी ना, सारा कुकर भर ज्या, सारा इंडक्शन भर ज्या, बिरान माटी हो ज्या फेर। और मंदा करके चढ़ा दिया था, तो अपना आराम आराम तै बनी गई और सीटी भी आई गई। अर किम गेर दिए इसमें धनिया, मिर्च, हल्दी, नमक, सारा मसाला और थोड़ी सी सा गेर दिया था यो गरम मसाला। अर फेर छौंक सारा हो लिया दाऊ त्यार। अर रंधकी नै फेर गेर दी इसमें उबली हुई दाल। अर पाछै गेर दी पालक। तो गलगी पालक तो दो खदड़ की लागती। अर रंग इसा सुथरा आ रहा सै खेत की पालक का, के बात सै ना, या मंडी मंडी में तै ल्यावां ना, वा तो इसी हो ज्या पीली पीली काली काली सी गलदी है। अर या तो न्यू की न्यू हरी रहगी रंध्या पाछै भी। मगर कितना फर्क हो ज्या है बाहर की अर घर की सब्जी का तो। अर तकरीबन चाले जा काम घरां ही, कोई गाजर पाड़ ल्यावां, कोई मूली पाड़ ल्यावां, कोई बताऊ तोड़ ल्यां, आलू तो ल्याणे पड़े। फेर इन म्हारी एक सब्जी में पड़ ज्या सैं आलू भी। कोई फेर चटनी खातर तोड़ ल्यावां धनिया, मेथी, चने। फेर गेर दी पालक मन्नै चीर की नै अर धो की नै धर राखी थी। अरे ले या दो खदड़ की लागदी है जब ए गलगी थी। इतने फेर चून छान के नै अपना चून बे लिया था अर दूध उबाल के पहल्यां धर दिया था। दूध काढ़ के ल्यांदी टेक दिया था, पाछै न्यू बोली पीण का कोनी होंदा, घणा ताता हो ज्या, फेर वो पाछै पीणा पड़े। ज्यां तै पहले उबाल के धर दी उसनै, फेर रोटी राटी बणावां, नहीं तो ना वो नेपका हो ज्या पीण के सा। फेर आड़ै चून बेण लागी थी ऊपर ए धर की नै, अर खड़ी खड़ी पां दुखण लाग ज्या है, दिक्कत हो ज्या सै, अर बैठ की कोनी करूँ, बिरान होण की आदत पड़ रही सै। के करूँ बता, या देखो दुखण लाग ले ना, जब याद आवे तरीका जो बैठण का काम हो तो मैं तो बैठ की करे सकूँ सूं, कोनी करदी फेर, इसी बेसुरी सूं। ना तो ये दूध गरम करना सै, सब्जी बनानी सै, रोटी बनानी है तो खड़ी खड़ी बना ही बने, इसनै तो बैठ के भी बे सकूँ, इसनै भी खड़ी खड़ी ए बेऊँगी। तो ये करके सारे काम, और फेर सैते के सेट होणा धर दिया था। अर इतने सब इसकी भी दाल की भी कदर की लागी थी, बन गई थी। फेर गेर की धनिया इसमें, अर फेर बना ली थी अर खा ली थी। तो भैया थी आज की तो वीडियो, किसी लागे देखियो, कमेंट करके बताइयो। चैनल नै सब्सक्राइब कर लियो, वीडियो नै लाइक कर दियो, पसंद आवे शेयर कर दियो। तो अपने ये सै डेली के रूटीन अपने तो भी के बा के कर लिया, अपना के बा के कर लिया, न्यू चली जा है जिंदगी की गाड़ी धीरे धीरे, रफ्तार का पहिया। सुख शांति में अपना यो सुथरी ढाल कट ज्या। और भाई कुछ तकलीफ हो ज्या, उसमें थोड़ी सी दिक्कत हो ज्या, तो ये दिखाऊं थी। फेर चून बे की यो धर राख्या ताता पाणी, दादी का उसमें घालूंगी।